हैला ता लिपस्टिक। अरे तू रोत काय करू? रउआ चलते हमार किट्टी पार्टी छूट गइल। कहाँ रहनी हो? हम जैसे नीचे गए नहीं हनु तो बगल वाली भाभी के कॉल आइल कि हमारे इम्पोर्टेंट एगो पार्सल आवता है, तनी रुक के ले ली, डिलीवरी वाला आवता है। तो हमका घर भी रुक के पार्सल के इंतजार करते नहीं हो, तो वे पार्सल रिसीव करके ले नहीं हो। मतलब हमार लिपस्टिक से ज्यादा इम्पोर्टेंट रउआ बगल वाली भाभी के कुरियर न रखा। रउआ एक नंबर के निकम्मा बनी, दिन भर बैठल रहनी घर में, खाली टंडली मारत रहनी। एगो लिपस्टिक लिया के कहनी है टाइम से तो वो न लिया के देनी हो। अब हमरा से कुछ बोलना होता है, जाइए यहाँ से भागी। आई एम सॉरी, हमरा वजह से तो किट्टी पार्टी में ना जा पाइलू, लेकिन आई लिपस्टिक ले लो। लिपस्टिक लेके आओ, तनी लेके आओ लिपस्टिक। आप मत कुछ बोले, अब जाइए यहाँ से। इनके चलते हम पार्टी में ना गए नहीं। छोड़ा, दुनिया में केकर मेहरारू ना डांटेला। मौत के तो यही जिंदगी है बा। माँ, सब्जी में नमक ज्यादा हो गई बा। चुपचाप जौन बना दे तनी तुम खा, ढेर नखरा मत करो। एगो बियाह कइले बानू, लव मैरिज, कि कोनो चीज के लूर नहीं खे। हे उम्र में हमरा खटे के पड़ता, बनावे के पड़ता खाना। जौन दे तनी तुम चुपचाप खा। तो मतलब हमारा ऐसा लड़की से बियाह हुई बा तो हम कैसा सुखलो पाकल खा ली? तो बना के खा। हमार बनावेला तो सीख, मेरा ना बनाई तो तू ही ना बनेगो। मतलब हमारा ये काम बच गइल बा ना। अब तो का काम बता रहा, ना नौकरी करता रहो, ना घर के कोनो काम करे लो। दिन भर बैठल बैठल रोटी तुरे के बा खाली। कमा के देता रन बाबूजी नु, ऊ बुझता रन, आ बना के देतनी हम, तो हम बुझता नहीं। ढेर बेइज्जती हो गइल हमार, ना खाएं, लेकिन भूख लागल बा, खा ले तनी आज भर, काले से ना खाएं। ये लोग पढ़ाओ नहीं खे देते। अभी इनका के बताओ तनी। भैया इतना तेज साउंड में टीवी क्या देखत रहा? पढ़ाई करे में डिस्टर्ब होता। हाँ बुआ ठीक कहता थी, हमू पापा के मना करनी है कि टीवी मत चलाई, लेकिन हमारा बात न मानो। वे तेनु कॉलेज से चलावेला। देखा, लड़कों के तरह से ज्यादा बुद्धि बा। वो जाना था कि पढ़ाई करल कितना जरूरी बा। तू तो खुद पढ़ लिख के कुछ ना कइला, आ हमरो चाहत रहे कि हमहू कुछ ना करी। ऐसे क्या बोलत रहीस? तो का कहीं, खाली घर में बैठे के बाद दिन भर और टीवी देखत रहे के बा। ठीक बा, जो ना चली। ठीक बा। ई तो बहिनो हमरा के डांट देलक। तिरकार बाईसन जिंदगी पर जाते नहीं हम।